सीताराम संगवारी हो, मैं के के चौबे, के के चौबे छत्तीसगढ़ी चैनल ले बोलत हों। एकर पहिली मैं कई ठीक मिझरा कार्यक्रम आप ला देखाए हों, आप मन मोला जानत होहू। अउ आज फेर एक ठी साक्षात्कार लेकर के, इंटरव्यू लेकर के, मुहाचाही लेकर के या बातचीत लेकर के मैं आपके सामने प्रस्तुत होए हों। आज के जो पहुना हे, वो दिखे बर नानचुन हे, लेकिन वह अतेक बड़े हे ओकर काम ह कि बड़ा ताजुब होथे कि ये उमर में अतेक बड़े नाम कमा डारे हे वो नोनी हर। वो नोनी ल मैं आपके सामने लानत हों पहुना ला, ज्यादा भूमिका मैं नइ बांधंव। मैं अतके कहूं, ओकर नाम भी नइ बतांव, काबर ओकर नाम अतका फेमस हे संगवारी हो कि ओकर आवाज ल सुन के या ओकर चेहरा ल देख के आप मन जान डारहू कि वह कोन हे कके, त मैं नाम बता के काबर एक लाइन उपराहा बोलहूं। तो जैसे पता दे जा रे गाड़ी वाला, पता ले जा रे गाड़ी वाला, ये गाना ल सुन के हमला कविता वासनिक की याद आ जाथे, या उसी तरह से टूरा नइ जाने, टूरा नइ जाने गाना ल सुन के सीमा कौशिक के याद आ जाथे। बिल्कुल उही प्रकार से हमर नोनी हर अभी, हमर मेहमान हर, हमर पहुना हर अभी जौन गाना गाही, ओकर गाना ल ही सुन के समझ जाहू कि वह कोन हे। ओकर चेहरा ल तो सबो जानथो, सबो चिन्हथो। अब ओकर आवाज ल सुनो, ओला पहचानो अउ देखव नोनी ला। रुनुक छुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी, रुनुक छुनुक पैरी बाजे खन खन हाय चूरी। मन ला मोर भाए राजा तोरे मीठे बोली रे, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला रे, मयारू मोर, का जादू डारे मोला ना। नोनी के ये कहना हे कि का जादू डारे मयारू मोर, ये गाना ला सुन के पब्लिक समझ जाही कि मैं कोन हों कके। तो समझ गए हो ना जी? हाँ, तो मैं अब ये पूछहूं वो नोनी ला, अभी भी ओकर नाम नइ लेंव मैं ना, आप मन जान डारे हो। ओला ये पूछहूं कि नोनी, तैं ह जन्मजात गायिका अस तइसे लगथे मोला, भगवान के देन हे तोला। ये स्वर ह, ये आवाज ह, सुर ह, भगवान के देन हे। त अइसे कोन से समय आइस, जब गायन के क्षेत्र म अचानक तोर उदय होइस? यानी तैं गाय त लोगन मन जाने लगिन कि अरे, ये तो बढ़िया गाथे, एला गवाओ रंगमंच में। अइसे वो कोन से समय रहिसे, वो कोन से गाना रहिसे, वो गाना ला गा के तैं बता। एकदम सबसे पहले रिकॉर्डिंग में मैं गाए रहे हूँ चांपा स्टूडियो में। हाँ। 7वीं क्लास में रहे हूँ तब से। सबसे पहले जैसे मनका दाई एक मंदिर है वहाँ पे। हाँ, हाँ, हाँ। बहुत प्रसिद्ध मंदिर है माता रानी के। हाँ, हाँ। ओखर बर मैं सबसे पहले गाने गाए रहे हूँ जस गीत। अच्छा, कोन से गाना? वो रहिसे, मनका दाई के मंदिर मा चलना घूमे ला जाबो गा, मनका दाई के मंदिर मा चलना घूमे ला जाबो गा। ये रहिसे। अच्छा, ठीक, ठीक। तो एकर बाद तैं आगे बढ़ते चले गे। हाँ। तोला लोगन मन जाने लगिन, तोला कई ठी पार्टी वाले मन बुलात गिन, कई ठी पार्टी म तैं गे हस, गाय हस, अउ लेकिन एक ठी पार्टी म आ करके तैं इहाँ ठहर गे, अउ इहाँ के स्थायी सदस्य तैं ये पार्टी के बन गे, अउ बल्कि एक तरह से ये पार्टी के मालकिन बन गे। पार्टी कोन हे तोर? पुन्नी के चंदा। पुन्नी के चंदा। तो आज भी पुन्नी के चंदा तोर चलत हे। हाँ। एकर साथ म आज का हे कि YouTube म अभी एल्बम के बहुत चलन हे। जी। तो ओमा कतको झन सामने आत हे कि मोर एल्बम आना चाहिए, मोर एल्बम आना चाहिए, अउ गायक गायिका मन ला बिल्कुल बुक करा करा के, बुक करा करा के अपन गवात हे। अउ जेन बड़े बड़े नामी स्थापित गायक गायिका हे, ओमन करा तो समय नहीं है, लहुटे ल पड़त हे, 15 दिन बाद के डेट देहे ल पड़त हे। अउ तोरो वही हाल है, जब हम तोला कथन कब मिलबे कके, त तैं कथस रिकॉर्डिंग में जावत हों कके। गोठ बात करे के टाइम नहीं रहे तोर करा। तो बढ़िया, तोर रोज रिकॉर्डिंग होवत हे, तो एकर अनुभव बता कुछ। बहुत अच्छा लगथे। हाँ। जब कोई गाना बनाथे और ओमन पसंद करथे कि ये चंपा दीदी ला गवाना है। हाँ, चंपा दीदी, हाँ, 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 हाँ। बहुत अच्छा लगथे कि लोगन मन अब सम्मान देथे, प्यार भी मिलथे, पसंद करथे। हाँ, हाँ। तो जब चंपा दीदी, देखो दर्शक हो, चंपा अपन मुंह से अपन नाम ल बता दिस भाई, तब मैं का छिपा सकत हूँ, आप मन तो जानते हो, वहू बता दिस। तो खैर, तो चंपा, तोर बहुत अकन गाना रोज रिकॉर्ड होत रथे, तो ऐसे समय म जब छत्तीसगढ़ में आज अउ मनमाने सिनेमा बनत हे, हर शुक्रवार के एक ठन दू ठन फिल्म जरूर लगही शहर में। ऐसे समय म चंपा के गाना सिनेमा म नइ गवात होही, एला हम मानबे नइ करन। तो सिनेमा म तैं गाथस नहीं? हाँ, बहुत सारे पिक्चर में गाए। बहुत सारा म गाए हस। हाँ। तो कुछ खास खास पिक्चर के नाम बता के एक आध ठन गाना सुना पिक्चर के हमला। मैं I love you में गाए रहे हूँ। अच्छा। हाँ। और I love you film के सबसे हिट गाना रहिसे छम छम। हाँ, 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 ये तो बहुत फेमस गाना है। हाँ। बहुत ही सुपर हिट गाना है। सुना, एला सुना। छम छम बाजे पाँव के पैरी, छम छम बाजे पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना। क्या बात। मया हे मोला गा, ये तोर संगना। आहा। मया हे मोला रे, ये तोर संगना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चंपा। अब एक ठीक खास बात, मैं सुने हूँ कि अभी अभी तैं ह के के चौबे के चैनल, जी। के के चौबे छत्तीसगढ़ी में भी कुछ गाना गाए हस। हाँ, तो एल्बम बर। हाँ, हाँ। है ना? त ओकर का अनुभव रहिसे, कैसे लगिस ओ गाना मन तोला? बहुत अच्छा गाना रहिसे, पूरा लोकपुट रहिसे और शब्द बहुत अच्छा रहिसे, जोन हमन संस्कृति से जुड़े छत्तीसगढ़ी। अच्छा, अच्छा, जी। अच्छा। तो ओमे जो जय ठन भी गाना गाए हस, स्वाभाविक एक सवाल पूछे जाथे, सबले बढ़िया तोला कौन लागिस? सबले बढ़िया ओमा एक ददरिया रहिसे। अच्छा। वो अच्छा लगिस। ददरिया सुना तो। पिंवरा हे पटका लाली हे कुर्ता, पिंवरा हे पटका लाली हे कुर्ता, मोला तीर के ले लानिस तोरेच सुरता गा अंगना में। अंगना में गोंदा फूल गे, कदम झूला झूल गे, बंधाए गैया खुल गे अंगना में। अंगना में गोंदा फूल गे, कदम झूला झूल गे, बंधाए गैया खुल गे अंगना में। वाह, वाह चंपा, ददरिया के अलगे मजा है। जी। अउ यदि तोर मुंह से सुना जाए तो वो मजा हर अउ बाढ़ जाथे। एक ठन गाना जो अभी गाए हस, जी, के के चौबे, जी, छत्तीसगढ़ी चैनल बर, ओकर फरमाइश मैं स्पेशल करत हूँ, है नी? जी। अउ ओला मोला गा के सुना, काबर रिकॉर्डिंग के समय गाए रहे तो मोला बहुत ही आनंद आए रहिसे, बहुत झुमरे रहे मैं, हाँ। वो गाना ला गा, आँखी आँखी म दिल ला चोराए गा, आँखी आँखी म दिल ला चोराए गा। आँखी आँखी म दिल ला चोराए गा, आँखी आँखी म दिल ला चोराए गा, दिल ला चोरा के मोला सता के, दिल ला चोरा के मोला सता के, कोनहा म कोन तैं लुकाए गा। आँखी आँखी म दिल ला चोराए गा, आँखी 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 मा दिल ला चुराए गा। आहा हा। चंपा जी। यही गाना हर जब वाद्य मन के साथ रिकॉर्डिंग के समय बजत रहिस हे, जी, जी। तो वो समय जो मोला आनंद मिलिस, वो अद्वितीय है। अउ मैं जनता ला कहूँ, हमर दर्शक मन ला कहूँ, ये गाना ला आप जरूर सुनो, बार बार सुनहू, झूमहू। अउ अतेक बढ़िया, अतेक मीठा गाना गाए के बाद मैं साक्षात्कार ला आगे नहीं ले जाना चाहत हूँ, अउ लेकिन खत्म भी नहीं करना चाहत हूँ। मैं एला एकरा अल्प विराम देवत हूँ, कामा लगावत हूँ, काबर ओती ले खबर आ गे हे खाना खाए के, अउ चेंच भाजी चुरे हे संगवारी हो, ओमा अदौरी बरी डरे हे, तो हम जात हन खाना ला खाबो, ई कर हमला विदा दो, अउ चंपा ला हम फेर आपके सामने आमंत्रित करबो। जय सिया राम।